श्री हनुमान श्रीहनुमान् स्तोत्र ॐ अस्य श्री हनुमान स्तोत्र श्रीहनुमान् श्री श्रीरामचन्द्र ऋषिः श्री हनुमान श्रीहनुमान् देवता ह्रां बीजं ह्रीं शक्तिं सौ कीलकं मम समस्त विघ्न दोष निवारणार्थे सर्व शत्रु क्षयार्थे सकल राजकुल सम्मोहनार्थे मम समस्त रोग रोगप्रशमनार्थम् आयुरारोगैश्वर्याभिवृद्धयर्थं समस्तपापक्षयार्थं श्रीसीतारामचन्द्रप्रीत्यर्थं च हनुमद जपमहं करिष्ये ध्यान मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजं वानरयूतं मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये ॐ ह्रां ह्रीं ॐ नमो भगवते श्रीमहाहनुमते प्रकटपराक्रम सकलदीमण्डल यशोवितानधवलीकृत्य वज्रदेह रुद्रावतार वज्रदेहरुद्रावतार लङ्कापुरीदनय उमा अर्गलमन्त्र उददिबन्धनदशशिरः कृतान्त सीताश्वसनवायुपुत्र अञ्जनी गर्भसम्भूत श्रीरामलक्ष्मणानन्दकर कपिसैन्यप्रकार सुग्रीवसाय्यकरन् पर्वतोत्पाटन कुमारब्रह्मचारिण गम्भीरनाद सर्वपापग्रहवारन् सर्वज्वरोच्चाटनदाकिनि शाकिनि विध्वंसन् ॐ रां ह्रीं ॐ नमो भगवते महावीरवीराय सर्वदुःखनिवारणाय ्रहमण्डल सर्वभूतमण्डल चाटन भूतज्वर एकाहीकज्वर द्वयाहीकज्वर त्रयाहीकज्वर चातुर्थीकज्वर सन्तापज्वर विषमज्वर तापज्वर माहेश्वरवैष्णवज्वरान् छिन्दि यक्ष ब्रह्मराक्षस भूतप्रेतपिशाचान उच्चाटय उच्चाटय स्वाहा ॐ रां ह्रीं ॐ नमो भगवते श्रीमानुमते ॐ रां ह्रीं ऋं रैं रौं रहा आं हा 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 ॐ सौं एहि एहि ॐ हं ॐ हं ॐ हं श्रीमाहनुमते श्रवणचतुर्थभूतानां शाकिनिदाकिनीनां विषमदुष्टानां सर्वविषं हर हर आकाशभुवनं प्रहारय शकलमायां वेदय वेदय स्वाहा ॐ राम ह्री ओ नमो भगवते महाहनुमते सर्वग्रहोच्चो सर्वृहोस्थ ग्रहोच्चाटन पर शोभय शोभय सकल बंदन मोक्षण पूर शीर शूल गुलमशूल सर्वशीला नागपाशानंत वासुकी तक्षक वासुकक्षकोट कालियान यक्षकुल जगत दिवाचर सर्पणी ूरपूर स्वाहा ओम राम रीम ओ नमो भगवते महा हनुमते राजभरभ पर मंत्र पर मंत्र पर परयंत्र पर परंत्र परवीद्यादय छेदय नाशय असाध्यम साधय साधय हुं फट स्वाहा इति विभीषणकृतम् हनुमदवडवानलस्तोत्रम्